प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें त्र'ऊं नमें आपराधिक कनूनें दी अमलावरी राष्ट्र गी कीती समर्पित। विदेश मंत्री होरें भारत ते चीन बश्कार बेहतर सरबंधें आस्तै सरहदी इलाकें च अमन चैन उप्पर दित्ता जोर। समाज कल्याण मंत्री सकीना इत्तू होरें आखेआ, जम्मू कश्मीर च दिव्यांगजनें दा मासिक वजीफा बधाने बारै सरकार करा'रदी ऐ गौर। ते कश्मीर घाटी दे डाचीगाम दे जंगलें च सुरक्षा बलें टाकरे दौरान केई हमले च शामल लश्करे तैयबा दे आतंकवादियें गी मारी मकाया। बसंतगढ़ उधमपुर च पुलस ने आतंकवादियें दी दो महिला मददगार कीतियां गिरफ्तार। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज चंडीगढ़ च नमें आपराधिक कनूनें दी सफल अमलावरी राष्ट्र गी समर्पित कीती। इस मौके केंद्री गृह ते सहकारिता मंत्री अमित शाह होर बी मौजूद हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अपने संबोधन च आखेआ जे नमें आपराधिक कनूनें गी लागू कीता जाना भारत दे नागरिकें लेई संविधान दे अनुरूप आदर्शें दी पूर्ति आस्तै इक ठोस कदम ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे नमें कनून उपनिवेशवादी विरासत थमां मुक्त करङन। श्री मोदी होरें पंजाब ते हरियाणा हाई कोर्ट ते चंडीगढ़ बार दे सदस्यें गी कामयाबी कन्नै लागू कीते जाने लेई उंदा धन्नवाद कीता। केंद्री गृह मंत्री होरें इस मौके अपने भाशन च आखेआ जे त्र'ऊं नमें आपराधिक कनूनें गी औंदे त्र'ऊं ब'रें च पूरे मुल्खा च लागू करी दित्ता जाग। श्री शाह होरें आखेआ जे नमें कनून भारतीयें आसेआ संसद च बनाए गे न ते इंदा निर्माण लोकें गी न्याऽ देने लेई कीता गेआ ऐ। राष्ट्र के सामर्थ्य का प्रयोग राष्ट्र निर्माण में हो, इसके लिए राष्ट्रीय चिंतन आवश्यक था। और इसलिए मैंने 15 अगस्त को लाल किले से गुलामी की मानसिकता से मुक्ति का संकल्प देश के सामने रखा था। पहले जो कानून थे, 107 साल पहले बने, अंग्रेजों द्वारा बनाए गए, अंग्रेजों की पार्लियामेंट में बनाए गए और नागरिक की जगह अंग्रेजों के शासन की सुरक्षा के लिए बनाए। मोदी जी ये जो तीन कानून लेकर आए हैं, ये भारतीयों द्वारा बने, भारत की संसद में बने और भारत के नागरिकों को न्याय मिले, सुरक्षा मिले, इसके लिए बनाया। लोकसभा थमां अज्ज विपक्ष ने उत्तर प्रदेश दे संभल जिले च हिंसा ते इक प्रमुख बपारी ग्रुप खिलाफ रिश्वत दे दोशें समेत बक्ख-बक्ख मुद्दें गी लेइयै वाकआउट कीता। अज्ज बडलै जिसलै सदन दी कार्रवाई शुरू होई, विपक्षी सदस्यें एह् मामले पुट्टने दा जतन कीता, जेह्दे लेई उ'नेंगी आज्ञा नेईं दित्ती गेई। लोकसभा दे अध्यक्ष ओम बिरला होरें उ'नेंगी एह् मामले मुद्दे शून्यकाल च पुट्टने लेई आखेआ, पर कांग्रेस, समाजवादी पार्टी, डीएमके ते होरनें रौला पाइयै रक्खेआ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे भारत ते चीन बश्कार रमानदारी ते आपसी सौहार्द बनाई रक्खने लेई जरूरी ऐ जे बन्ने आह्ले इलाके च शांति बनी दी र'वै। अज्ज लोकसभा च अपने इक बयान दौरान उ'नें आखेआ जे दौनें देशें औने आह्ले दिनें च बन्ने आह्ले इलाके थमां सैनिकें गी परताने ते अपनी गतिविधियें दे असरदार प्रबंधन बारै होर बी बड्डे पैमाने उप्पर सलाह सूत्र करङन। Security in this manner is the result of cumulative and coordinated endeavors of many parts of the government, obviously centered around our defense and security forces. The competence and professionalism of our services in this period was displayed in our speedy and effective counter deployment. In the negotiations with China, the defense and diplomatic arms worked in lockstep to ensure that our national interests were comprehensively met. राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज नमीं दिल्ली च अंतर्राष्ट्रीय दिव्यांग दिवस 2024 दे मौके पर 33 अनुकरणीय व्यक्तियें ते इदारें गी राष्ट्रीय पुरस्कार प्रदान कीते। इस कार्यक्रम च अपने संबोधन दौरान राष्ट्रपति होरें आखेआ जे अज्ज एह् पुरस्कार हासल करने आह्ले पंछान साढ़े समाज दे आदर्श लोकें ते इदारें दे तौर पर बनी गेई ऐ। उ'नें आखेआ जे इंदे आसेआ दस्से गेदे रस्ते पर चलदे होई होर व्यक्ति ते इदारे दिव्यांग जनें दे सशक्तिकरण आस्तै अग्गें आई सकदे न। उ'नें आखेआ जे दिव्यांग लोकें च उद्यमियता गी बढ़ावा देने, उंदे कौशल ते विकास, उ'नेंगी रोजगार उपलब्ध करोआने, पैह्ल देइयै उंदे आसेआ त्यार उत्पादें गी बेहतर बजार सुविधा उपलब्ध करोआने कन्नै ना छड़ा दिव्यांग जनें दे समर्थ च बाद्धा होग, सगुआं उंदे अग्गें बधने दे मौके बी होर बधङन। सुगम्य भारत अभियान दे बारे च उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै दिव्यांग जनें गी वैश्विक पुज्जत हासल करवाने जनेही भूमिका उप्पर लोऽ पांदे होई उ'नें सभनें गी चेता दोआया जे दिव्यांग जनें गी बराबरी दी अनुभूति दी लोड़ ऐ, ना के सहानुभूति दी। उपलब्धियां के बारे में जानकर सभी का मनोबल बढ़ा होगा। मैं अपने इस विश्वास को दोहराती हूँ कि जीवन के प्रति दिव्यांगजनों के सकारात्मक दृष्टिकोण से मेरा मनोबल बढ़ता है, समाज का मनोबल भी बढ़ता है। आज जैसे पुरस्कार विजेता दिव्यांगजन प्रेरणा का लक्ष्य नहीं, प्रेरणा का स्रोत है। समाज कल्याण ते उच्च शिक्षा मैह्कमे दियां मंत्री सकीना इत्तू होरें आखेआ जे सरकार जम्मू कश्मीर च माहवार स्टाइफन गी 1000 रपेऽ शा बधाइयै 3000 रपेऽ करने बारै सोच विचार करा'रदी ऐ। दिव्यांग जनें सरबंधी अंतर्राश्ट्री ध्याड़े दे मौके पर इक कार्यक्रम दौरान अपने संबोधन च उ'नें आखेआ जे दिव्यांग जनें गी दित्ते जाने आह्ला स्टाइफन बड़ा घट्ट ऐ ते सरकार इसी बधाने बारै उंदी मंग उप्पर गौर करा'रदी ऐ। इस मौके पर विद्यार्थियें आसेआ सांस्कृतिक कार्यक्रम बी पेश कीता गेआ ते मंत्री होरें लाभार्थियें गी दो पहिया गड्डियां बी दित्तियां। सानू एह् अज्ज स्कूटरी मिली ऐ और एह्दा धन्यवाद करना चाह्न्नी आं। जिससे हमें आने जाने में काफ़ी इम्प्रूवमेंट होगी और इजीली रहेगा हमारे लिए, हम कहीं भी इंडिपेंडेंट कहीं भी जा सकते हैं। जो भी ये ओल्ड एज और जो इनका डिसेबल पेंशन है, उसको हम बढ़ाने की कोशिश करेंगे, क्योंकि 1000 कुछ नहीं है। हम कोशिश करेंगे इसको लगभग 3000 तक ले जाने के लिए, और उसके अलावा जो भी पॉसिबल होगा, जिस तरह से इनकी मदद होगी, जो हमारे पास अवेलेबिलिटी ऑफ फंड्स होगा, उसके मुताबिक इनकी मदद जो है वो ज़रूरी हम करेंगे। जम्मू दे सरकारी मैडिकल कालेज दिव्यांग जनें सरबंधी अंतर्राश्ट्री ध्याड़ा मनाया गेआ। इस मौके पर जम्मू नगर निगम दे कमिशनर देवांश यादव मुक्ख अतिथि हे। कार्यक्रम दौरान लाभार्थियें गी व्हीलचेयर बंडियां गेइयां। देवांश यादव होरें उत्थै लाए गेदे स्टालें दा बी चक्कर लाया ते मगरा सांस्कृतिक कार्यक्रम बी आयोजित कीते गे। मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई कमिशनर होरें आखेआ जे समाजिक न्याऽ ते अधिकारिता मंत्रालय आसेआ जम्मू च केंद्र खोह्ले जाने कन्नै दिव्यांग जनें गी मता फायदा होआ'रदा ऐ ते उ'नेंगी इत्थै मुफ्त केईं चाल्ली दी सेवा सहायता उपलब्ध करोआइयां जंदियां ऐ। उ'नें आखेआ जे औने आह्ले दिनें च इस चाल्ली दे केंद्रें दी गिनतरी बधाने दी कोशश कीती जाग तां जे मते शा मते लोड़मंद लोकें गी एह्दा फायदा थ्होई सकै। जो भी इंटरवेंशंस होते हैं बच्चों के लिए और बुजुर्गों के लिए, वो उनको फ्री ऑफ कॉस्ट प्रोवाइड किए जाते हैं। और आने वाले दिनों में हम लोग कोशिश करेंगे कि इस सेंटर को और बढ़ावा मिले। Purpose of today's event is कि हम एक अवेयरनेस क्रिएट कर सकें, एक ऐसा फ्यूचर क्रिएट कर सकें जिसमें इंक्लूसिविटी हो, हम ऑनर कर सकें अपने स्पेशली एबल्ड को। जम्मू दे हरि सिंह पार्क च दिव्यांग जनें दे अंतर्राश्ट्री ध्याड़े दे मौके पर इक खास कार्यक्रम लोआया गेआ। एसएसपी जम्मू जोगिंदर सिंह होर इस मौके पर मुक्ख परौह्ने हे। उ'नें भरोसा दोआया जे पुलस, शिक्षा ते होर दूए कुसै बी सरबंधत खेतरें च दिव्यांग जनें गी सेवा सहायता उपलब्ध करोआने लेई सदा त्यार रौह्ग। इस मौके पर एसोसिएशन दियां प्रधान मधु बाला भान, उप प्रधान छाया रैना ते केईं होर पदाधिकारियें आखेआ जे एसोसिएशन अपने कम्में कारवाइयें गी पक्के इरादे कन्नै अग्गें बी करदी रौह्ग। तो हमें इनकी किसी भी तरीके से जो है हेल्प करनी है, इनको किसी भी तरीके की कोई परेशानी नहीं पहुंचानी। अगर इनको कोई परेशानी है तो मैंने मुनीर साहब को और इनको बाकी को सबको अपने नंबर दे रखे हैं, तो हम कोशिश करेंगे कि इनकी परेशानियों को दूर किया जाए। इस डे पे हम पूरे स्टेट गवर्नमेंट को ये इंफॉर्मेशन दे रहे हैं कि हमें आप सपोर्ट कीजिए। हम खुद अपने बलबूते पे एक स्कूल, कॉलेज, यूनिवर्सिटी एंड जितने भी आईटीआई सेंटर्स खोलेंगे, जब हमें गवर्नमेंट सपोर्ट करेगी। रियासी जिले च बी दिव्यांग जनें सरबंधी कुल संसारी ध्याड़े दे मौके पर केईं कार्यक्रम लोआए गे। इस दौरान दिव्यांग जनें गी उंदे अधिकारें ते उंदे कल्याण लेई शुरू कीते गेदे बक्ख-बक्ख कार्यक्रमें, स्कीमें बारै बी उ'नेंगी जानकारी दित्ती गेई। जिला समाज कल्याण अधिकारी सचिन शर्मा होरें आखेआ जे समाज आसेआ इक सांझे जतन दी लोड़ ऐ, जेह्दे कन्नै इ'नेंगी हुनरमंद बनाइयै माना आह्ला जीन जीने लेई मदद कीती जाई सकै। उ'नें आखेआ जे जिले च दिव्यांग जनें लेई खास ढांचागत सुविधा उपलब्ध करोआइयां जा करदियां न, जेह्दे कन्नै उंदा जीन होर बेहतर ते सौखा बनी सकोग। माताएं हैं, उनको पेंशन मिल रही है, हर महीने जो है वो पेंशन उनके अकाउंट में आ जाती है। इसके साथ साथ एजुकेशन इंस्टीट्यूशंस में भी कुछ ऐसी स्कीम्स पाई गई हैं और उनके लिए स्पेशल फैसिलिटीज़ दी गई है, ताकि वो इंक्लूसिव एजुकेशन जो है दिव्यांगजनों तक पहुंच पाए। धन्यवाद। अंतर्राष्ट्रीय दिव्यांगजन ध्याड़े दे मौके पर कठुआ जिले च बी केईं कार्यक्रम लोआए गे। इस मौके पर जिले दे समाज कल्याण अधिकारी विक्रम सिंह ते होरनें दिव्यांगजनें गी उंदे अधिकारें बारै जानकारी दित्ती। इस मौके पर उ'नें दस्सेआ जे सरकार ने मानसिक तौर पर कमजोर व्यक्तियें गी शिक्षित बनाने आस्तै इक स्कूल बनाने दी योजना बनाई दी ऐ। इस मौके पर दिव्यांगजनें गी कंबल बी बंडे गे। अंतर्राष्ट्रीय जगत में, पूरी दुनिया में पर्सन्स विद डिसेबिलिटीज के लिए। सुनील। दे देंगे अभी। दिव्यांगजन की जो आबादी है, वो लगभग 1.6%, जो हमारी पूरी आबादी है ज़िला की, उसका 1.6% है। और हमारी जो सुविधाएं, वो मेन सुविधाएं, जैसे कि एक तो पेंशन की हमारी सुविधा रहती है, और जहाँ तक हम देखते हैं कि मैक्सिमम लोगों को इसका बेनिफिट मिल रहा है। अब बात है कि हमें उससे एक कदम आगे बढ़ना है, पेंशन से एक कदम आगे बढ़ना है। अब उसमें हमारी जो कोशिश है, वो ये है कि हमारे जो दिव्यांगजन हैं, उनको हम किसी ना किसी माध्यम से स्किल डेवलपमेंट के ज़रिए उनको हम आत्मनिर्भर बनाएं। सुगम्य भारत अभियान अज्ज अपनी नौमीं ब'रेगंढ मना करदा ऐ। सरकार आसेआ एह् पैह्लकदमी भारत च दिव्यांगजनें दे सामे विकास गी यकीनी बनाने लेई शुरू कीती गेई ही। इस मुहिम दौरान दिव्यांगजनें दे अधिकारें ते जरूरतें बारै जागरूकता पैदा करने दे कन्नो-कन्नी ढांचागत विकास, जि'यां औने-जाने ते सार्वजनिक थाह्रें उप्पर बेहतर सुविधाएं उप्पर ध्यान दित्ता जा'रदा ऐ, जेह्दे कन्नै दिव्यांगजन बेहतर ते आसान जीन जी सकन। इस पैह्लकदमी तैह्त कीते गेदे कम्में कारवाइयें दे मगरा लक्खां दिव्यांगजन अपना जीन पूरे मान इज्जत कन्नै जिया करदे न ते उ'नेंगी अपनी जरूरतें आस्तै कुसै होर दे स्हारे जां मदद दी लोड़ नेईं ऐ। श्रीनगर दे बाहरी खेतर डाचीगाम दे जंगल च आतंकवादियें खलाफ कारवाई करदे होई सुरक्षा बलें लश्करे तैयबा दे इक आतंकवादी गी मारी मकाया। मारे गेदे आतंकवादी दी पंछान जुनेद अहमद भट्ट दे तौर पर कीती गेई ऐ ते गांदरबल दे गगनगीर इलाके च नागरिकें उप्पर हमला सनें केईं होर आतंकवादी हमले दे मामले च ओह्दी तलाश कीती जा'रदी ही। ओह् लश्करे तैयबा दा ए कैटेगरी दा आतंकवादी ऐ। इस कोला पैह्ले सुरक्षा बलें कल चिरें रातीं इस इलाके च आतंकवादियें दी मौजूदगी बारै इक सूह् थ्होने पर अपना अभियान रंभेआ हा। सेना दे प्रवक्ता मूजब, इस जंगली इलाके दी पूरी चाल्ली घेराबंदी करी लैती गेदी ऐ ते टाकरा अजें जारी ऐ ते इलाके थमां नस्सने दे सब्भै रस्ते सील करी दित्ते गेदे न। उधमपुर दे एसएसपी अहमद अशोक नागपुरे होरें आखेआ जे जिला पुलस ने द'ऊं फीमेल टेरर एसोसिएट गी पब्लिक सेफ्टी एक्ट तैह्त हिरासत च लैता ऐ, जिंदी पंछान मरियम बेगम, मोहम्मद शफीक दी घरैआह्ली बसनीक लोधरा बसंतगढ़ ते अरशाद बेगम, जमलादीन दी घरैआह्ली बसनीक सकना रायचक बसंतगढ़ दे तौर पर कीती गेई ऐ। इ'नेंगी देसै दी रक्षा सुरक्षा लेई गंभीर खतरा पैदा करने आह्ला मन्नेआ गेआ हा। उ'नें इब्बी दस्सेआ ऐ जे आतंकवादी सैह्योगी आतंकवादी ग्रुपें गी लॉजिस्टिक सहायता मुहैया करोआने ते आतंकी संगठनें गी मदद पजाने च मुलव्वस पाइयां गेइयां हियां। उं'दे नेह् लगातार कम्में करी जनता गी सुरक्षा ते अमन शांति लेई गंभीर खतरा पैदा होई गेदा हा। देसै दी सुरक्षा लेई नुकसानदेह उं'दियें होर मती गतिविधियें दे मद्देनजर दौनें गी पीएसए तैह्त हिरासत च लैने दा हुकम जारी कीता ऐ। मिल रही थी पुलिस को, उस मूवमेंट को जो है कर्ब करने के लिए और टेररिस्ट नेटवर्क को डिसमेंटल करने के लिए उधमपुर पुलिस ने यूएपीए एफआईआर्स के तहत अब तक दो ओजीडब्ल्यूज जो वहाँ के लोकल है उनको गिरफ्तार किया है। साथ ही साथ तीन लोगों को पीएसए के प्रोविजंस के तहत जेरबंद किया गया है। उसी में दो महिलाएं अरशो बेगम और मरियम बेगम को आज ही जो है पीएसए के तहत डिटेन किया गया। हमने अपनी तफ्तीश में पाया कि ये दोनों महिलाएं जो है ये स्वेच्छा से टेररिस्ट ग्रुप्स को लॉजिस्टिक्स प्रोवाइड कर रहे थे, उनको मदद मुहैया करा रहे थे और इसी के चलते जो है इन पर पीएसए की कार्रवाई। जम्मू कश्मीर शिड़क परिवहन निगम ने अपने मुलाजमें दे हक्का च 20% मंगाई भत्ता बागुजार करने गी मंजूरी देई दित्ती ऐ। ट्रांसपोर्ट मंत्री सतीश शर्मा हुंदी मंजूरी मगरा एह् हुकम जारी कीते गे न। इस मौके पर मंत्री होरें आखेआ जे सरकार निगम दे मुलाजमें दी भलाई बेहतरी लेई अग्गें बी इ'यां गै कम्म करदी रौह्ग। मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें बक्ख-बक्ख यूनिवर्सिटियें दे कम्मकाज च दरपेश मसलें दे तेजिया कन्नै नबेड़े आस्तै सभनें यूनिवर्सिटियें दे वाइस चांसलर ते विशिष्ट विशेषगत विभागें दे मुखियें कन्नै बैठक कीती। मुक्ख सचिव होरें गी ताकीद कीती ऐ जे अपने विद्यार्थियें आसेआ कोर्स मुकम्मल करी लैने पर उंदी प्लेसमेंट आस्तै प्लेसमेंटें दे पैटर्न दे नमूने मूजब अनुसरण करन। उ'नें इसदे लेई ऑनलाइन प्लेटफार्म बनाने दी लोड़ दस्सी, की जे एह् उद्योगें दे पूर्व छात्रें आसेआ दित्ते गेदे फीडबैक दे आधार पर प्रासंगिक स्किलिंग कोर्स गी विकसित करने च मार्गदर्शन करी सकदे न। उ'नें हर विश्वविद्यालय दे संस्थानें गी दरपेश मामले मसलें दा जायजा लेइयै सरबंधत विभागें गी तौले उंदा नबेड़ा करने लेई आखेआ। उ'नें इस प्रक्रिया गी तेज ते समयबद्ध करने आस्तै फौरी तौर पर जरूरी निर्देश बी दित्ते। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।